मुश्किल होवत हे, काबर कि भाई हमर बीच में छोड़ के चले गए हे, लेकिन ओकर जो बूता अधूरा हे, वो हमन ला मिलके पूरा करना हे। जोन भी ओकर उद्देश्य हे, ये क्षेत्र बर, ये वार्ड बर और ये छत्तीसगढ़ महतारी के बूता में जो ओकर उद्देश्य रहिस हे, वो बूता ला हमन ला सबला मिलके एकजुट होके बूता करना हे। ये संदेश हमन ला आज दे के वो गए हवे। काबर कि योगेश भाई के कार्य ऐसे मैं नहीं समझों कि कोनो ओकर बूता से अवगत नहीं रहिस होही। ओकर बूता छोटे लइका से लेकर जवान तक, सियान तक सबो ओकर करे हुए बूता से वाकिफ रहिस हे। वो एक ऐसे युवा होनहार रहिस हे, जेन चाहे वो साहू समाज के लिए हो, चाहे वो छत्तीसगढ़ महतारी के लिए हो, चाहे परिवार के लिए हो, चाहे गांव के लिए हो, हर एक क्षेत्र में ओकर योगदान बहुत ही सराहनीय, बहुत ही स्मरणीय हवे।